गजा जी ने कोनी रतोनी, लूणोनी रतोनी, मनसुख जी बीजा है, मुल्ताना बीजा है रतोनी, पोकर भगवान रा, भगवान खेता रा, खेतो द्वारका रा, ए रतोनी, जोधोनी है रतोनी, ए परिवार है बीके जी रो, थे परिवार हो जेठे जी रो। जेठे जी में बे धड़ा हुआ, मलोनी और जोंतरा, ए भेळा हुआ, ए भेळा। आठवीं पीढ़ी नवीं में ए भेळा हुआ। जोंतरा मलोनी कया है, के देव में बैठा मलोनी, ज्वारो जी हदोनी बैठा मलोनी, कुवास में ओंबा जी तुलसोनी बैठा द्रुमोनी, ए मलोनी। आ चमो जी जोंतोनी बैठो कुवास शिव में, ए मलोनी। कल्ला जी बीजा बैठा बड़े बाग में, उर्जा जी बाता जी, ए मलोनी। थे हो जोंतरा। जसवंतरा चार बेटा हुआ, मोटा था महराज, जकर परा किशन घाट में बैठो भैया। पारू जी रा बेटा गोविंदा जी, बाबू जी, ढाला जी, कोना जी। ए हेंगो मोटो जसवंत रे महराज रो परिवार है। महराज छोड़ता भियो। भिये जी रे परिवार में मोड़के जी, हंकरे जी रो घर बैठो बड़े बाग में, बाते जी रा। और भेरू जी बह के आलो। ए जसवंत रे भिये री तक। भिये छोड़ता दुर्गो जी। दुर्गा जी धर में कुण आवे? आकली आला उतमो जी। गेनो हरूप जी रो बेटो मिस्त्री, मंगलो जी, केनो जी, करणू जी रा, और डूंगर भंगरू जी रो, खेतो जी अतला जी रा, ए दुर्गे री तड़े। दुर्गा छोड़ता हुक्को, हुक्का रे परिवार में, हुक्का रे बे बेटा था, पन्नो और फत्तो। फत्ता रो परिवार आओ थे, और पन्ने रो परिवार आवा हीरे जी खड़ी नाल। ए जसवंत रे चारों बेटों रो परिवार है, चार धड़ा हुआ थोड़ा। थे जसवंत जी रे हुक्का जी रो परिवार हो। केरा? हुक्का जी रो। हुक्का जी रो। हुक्का जी रे चार बेटा हुआ। पन्नो जी हुक्का जी रा, कासबो जी हुक्का जी रा, लाडू जी हुक्का जी रा और हीरो जी हुक्का जी रा। और अंतेवर जुड़ाए हत्ती धोंदी पड़ियारी सदा। ये जुड़ाए जनो हदा है तो हत्ती धोंदी री बेटी थी, बड़े बाग पीर तो। और जसवंत जी बेटा हुक्का जी रो नाम मंडाए, सोने रा कड़ा दीना, बाला रा खेड़ा जकना वो बड़ो भागो। रावल भीम सिंह जी री बार में, रावल भीम सिंह जी री बार। आ हुक्का जी रा पन्नो जी, पन्ना जी रा मोटा था फत्तो जी, जके में हीरे जी खड़ी नाल रो घर आवे। वो छोड़ा था हगराम जी, तो ये परिवार थोड़ो संभाले गयो पाकिस्तान में। इयो छोड़ा था महेंद्रो जी, जकर परारो थे, और इयो छोड़ा था गुमोनो जी, जकर परार बैठो अमरकोट में। और अंतेवर जुड़ाए नान जी पड़ियारी सह जी और जसवंत जी रो संसद परिवार में पूज्य पिताजी रे पीछो पे गंगा जी जाए, डोंगरी रात जगाए, गंगा जल बरताए, पहुंची पुकार गन्या जी माए, सोन मुरक्यो जी ने बाला रे खेड़े जकरा वो बड़ो भागो। रावल अमर सिंह जी री बार में, अरे अमर सिंह जी री बार में आ पन्ना जी रा महेंद्रो जी, महेंद्र जी दो बेटा हुआ जेठा जी, आओ जी और हरूपो जी। हरूपे जी रा हाथोर बेटा है और आ जी रा थियो। बेटा आओ जी था, छोटा हरूपो जी। बाई पन्नी, उमा और अंतेवर जुड़ाए गंगाराम जी पड़ियारी जियो। जैसलमेर में बे जाता ही ज्यादा आते हैं, होलंकी पड़ियार, थोड़ा पड़ियारों में बनी जाए। और महेंद्र जी, ऊंट रो दान दीनो, ओला रे खेड़े, रावलो सावंत सिंह री बार में, केरी रावलो सावंत सिंह री बार में, ओला रे खेड़े, महेंद्र जी आया है। आ महेंद्र जी रे आओ जी, आज रे चार बेटा हुआ। परमानंद जी आज रा, रायचंद जी आज रा, दयाराम जी आज रा और पेमो जी आज रा। रायचंद रो परिवार है कोनी, ये तीनों भाई रो परिवार है, परमानंद जी रो, दयाराम जी रो, पेमे जी रो। दयाराम जी पेमे जी रो परिवार कुवास बैठो है भाई। ओम्बो हिव जी रा, हिव जी बिरदे रा, बिरदो उदे रा, उदो पेमे रा, पेमो आहे रा। कोनो जी बीके रा, बीको दयाराम रा, दयाराम आहे रा। और परमानंद जी आहे रा, थे परमानंद जी तरना हो। परमानंद जी रे तीन बेटा हुआ भाई, मोती जी परमानंद जी रा, भैरो जी परमानंद जी रा और चेनो जी परमानंद जी रा। और बाई लाछा और अंतेवर जुड़ायत मूला जी पुआरी अणदी एक शिव बन्या था। एवड़ो आए तो शिव संचार हुओ। और आवणिया सोन मृक्यो जी ने ओला रे खेड़े रावलो दलजी री बार में, रावळ दलजी री बार में आ परमानंद जी रा मोती जी, मोटा मोटा जेकू जी था भाई मोती जी रा, जेको जी मोती जी रा, अखो जी मोती जी रा, नगो जी मोती जी रा, केरो जी मोती जी रा और भगोनो जी मोती जी रा। और बे भाई थे कुसली और सोदरा और अन तेवर जोड़ायत पेला जी पुआरी तीजों और दूजी देवा जी पुआरी हिणगारी। आ परमानंद जी रा भैरो जी, भैरे जी रे बेटा खासा था भाई, जग्गो जी भैरे जी रा, अनोपो जी भैरे जी रा, हरचंद जी भैरे जी रा, बन्नो जी भैरे जी रा और जोनो जी भैरे जी रा और बाई बादली और अन तेवर जोड़ायत शिवदान जी पुआरी बीरा ए पण्या था कवास। कुंभो चोनणे रा, चोनणो तेजे रा, तेजो पीरे रा, पीरो शिवदान रा। आ परमानंद जी रा चेनो जी, चेनो जी रे दो बेटा हुआ भाई, मोटा लातो जी और छोटा तेजो जी। और बाई कस्तूरी इगरती और अन तेवर जोड़ायत जालू जी पड़िया री जमना, दूजी हिरदारा जी पुआरी फूसी, बे पण्या था। आ मोती जी रा जेको जी, जेके जी रे दो बेटे जी हुए भाई, बच्ची जवारी। और अन तेवर जोड़ायत मगना जी पड़िया री होनी। मोती जी रा अखो जी, अखा जी रे तीन बेटा हुआ था भाई। होंगो जी अखा जी रा, जुगतो जी अखा जी रा और पोकर जी अखा जी रा। और बाई बाली, अन तेवर भोना जी कच्छावा री देवी। आ मोती जी रा नगो जी, ज्वारो जी नगे जी रा, पूनमो जी नगे जी रा, बस्तो जी नगे जी रा, इंद्रो जी नगे जी रा, बाई श्रिया और अन तेवर जोड़ायत रूपा जी पुआरी कस्तूरी। आ मोती जी रा केरो जी, मनसुख जी केरे जी रा, बाई समदा और अन तेवर जोड़ायत अमोलक जी पुआरी छगनी। आ मोती जी रा भगोनो जी, रिड़मल जी भगोने जी रा, रोमो जी भगोने जी रा, बाई लूणी और अन तेवर जोड़ायत रूपा जी पुआरी गौरी। नगे जी और केसरे जी मोरी मुरक्यो जी नी बोनाड़ा रे खेड़े। जौहर प्रताप सिंह जी री बार में और जग्गे जी, अनोपे जी और जोने जी पिता भेरे जी रे पूछो पे खोड़ रो सीरो का न्याय जिमाए, राव जी ने सोने रा कड़ा, पोंची कपड़ा, सरोपाव दीना, ओळा रे खेड़े, रावळ जोध सिंह री बार में। आ भेरे जी रे जग्गो जी, जग्गे जी रे भी डीकरा हुआ था, खुशहाल जी और खेतो जी, और बाई माडू, राकू और अन तेवर जोड़ायत अक्खा जी पुआरी जियो। आ भेरे जी रा अनोपो जी, धन्नो जी अनोपे जी रा, नाण जी अनोपे जी रा, भानो जी अनोपे जी रा और कल्याणो जी अनोपे जी रा। और बाई होनी, साकू, रेखा और अन तेवर जोड़ायत दोना जी पुआरी धर्मी। आ भेरे जी रा जोनो जी, खुमोणो जी जोने जी रा, जुगतो जी जोने जी रा और मुकनो जी जोने जी रा। और बाई अंतरी, उमेदी और अन तेवर जोड़ायत खोनू जी पुआरी गंगा। और चेने जी रा तेजो जी, दोनों जी तेजे जी रा, दल्लो जी तेजे जी रा, बस्तो जी तेजे जी रा, बालो जी तेजे जी रा, बाई गेरो, बबरी, मूमल, बरजू, पेपा और अन तेवर जोड़ायत हरपाल जी, हरलाल जी पुआरी बादली और तेजे जी पिता चेने जी रे पीछो पे खोड़ रो सीरो का न्याय जिमाए, सोन मुरक्यो जी नी ओळा रे खेड़े, रावळ आईदोन जी री बार में। आ अखे जी रा होंगो जी और होंगे जी रे जोड़ायत पारू जी पुआरी बबरी। अखे जी रा पोकर जी, चेतन जी पोकर जी रा, गोवर्धन जी पोकर जी रा और गोवर्धन रो दूजो नाम बाबूलाल, धर्मो जी पोकर जी रा, रूपो जी पोकर जी रा, किशन जी पोकर जी रा, बाई छगनी, अणदू, केकू, केकू रो दूजो नाम पप्पू, और अन तेवर जोड़ायत पूनमा जी परमारी टीमा। नगे जी रे ज्वारो जी, तुलसो जी ज्वारे जी रा, जेठो जी ज्वारे जी रा, हुकमो जी ज्वारे जी रा, हागरो जी ज्वारे जी रा, गोपो जी ज्वारे जी रा, और अन तेवर जोड़ायत भागचंद जी परमारी कमला। नगे जी रे पूनमो जी, रोणो जी पूनमे जी रा, हरिराम जी पूनमे जी रा, बाई शांति, धाई और अन तेवर जोड़ायत भागचंद जी पंवार री कस्तूरी आ नगै जी रा बसतो जी, कोजो जी बसता जी रा, लाखो जी बसता जी रा, बाई मीरो, केकू, अणछी, धापू, हीरो और अन तेवर जोड़ायत मक्का जी पंवार री टीम आ नगै जी रा इंद्रो जी, कोटलो जी इंद्रा जी रा, भोजो जी इंद्रा जी रा, धीरो जी इंद्रा जी रा, बाई लूणी और अन तेवर जोड़ायत रोमा जी पंवार री लेरा, रोमा जी पंवार री लेरा। आ जवारे जी रा तुलसो जी, बेरी साल तुलसा जी रा, तुलसा भाई रे मोटे सोरो बेरी हाल है। सुरेश जी तुलसा जी रा, मोंगीलाल तुलसा जी रा, मिश्रीलाल तुलसा जी रा, जसराज तुलसा जी रा, दलपत तुलसा जी रा, बाई जंतु, सुवा, राधा और अन तेवर जोड़ायत पूर्णमा जी पड़िया री मीरा। जवारे जी रा जेठो जी, त्रिलोक जी जेठे जी रा, गुणेश जी जेठे जी रा, बाई पार्वती, पुष्पा, दुर्गा और अन तेवर जोड़ायत लखा जी पड़िया री मीरा। हरा जी पंवार री गंगा, सॉरी। भाई रुके। आ जवारे जी रा हुक्मो जी, गोरखो जी हुक्मे जी रा, कैलाश हुक्मे जी रा, बाई सुमित्रा, माया और अन तेवर जोड़ायत लखा जी पड़िया री मीरा। जवारे जी रा हागरो जी, मोंगीलाल हागरे जी रा, बाई कविता, गीता, पूजा, अन्नू, स्वरूप और अन तेवर जोड़ायत संतोख जी पंवार री नैनो। जवारे जी रा गोपो जी, ताराराम गोपे जी रा, रमेश गोपे जी रा, बाई जमना, निर्मला, प्यारी, कल्ला, लक्ष्मी और अन तेवर जोड़ायत जेठा जी पंवार री मीरा। पूनमे जी रा राणो जी, जोगाराम राणा जी रा, बाई ममता, रेखा, संतोष, हवा, सोनू और अन तेवर जोड़ायत भारथा जी पंवार री देवी। आ पूनमे जी रा हरो जी, सवाईलाल हरे जी रा, बाई कविता, जम्मू, चंपा, मंजू और अन तेवर जोड़ायत बस्ता जी पंवार री होली। अब बस्ता जी रा कोजो जी, की है? आ कोजो जी रे भाई हरू, रावल और श्यामलाल, बाई पुष्पा नऊ, हरचंद जी पंवार री मगी। आ बस्ता जी रे लाखा जी रे अशोक, कन्यालाल और हनुमान, बाई कौशल्या, संतू, माया, भोमा जी पंवार री बाली। आ इंद्रा जी रे कुटला जी रे देवीलाल लिखोड़ो भाई, बाई जयश्री, तारा, कुंपा जी पड़िया री कबू। आ इंद्रा जी रे भोजे जी रे लिखोड़ो है, अन तेवर जोड़ायत मूला जी पंवार री स्वरूपा। ठीक। संसद परिवार मेल, पूज्य माता जी, आगो मत करो, करो। पूज्य माता जी पिताजी ने जीवित गंगा जी ले जाए, गंगा नहाए, डोंगरा जगाए, गंगा जल बरताए, पांच पकवान का न्याय जिमाए। राव जी ने आधा तोलो सोने रे मुरकिया, पोंचे कपड़ा।